मादारीहाट बीरपाड़ा प्रखंड का डिमडिमा चाय बागान में डंकन्स कंपनी कर छोड़े कर बाद एसएस प्राइवेट कंपनी 3 साल तक ये बगान के चलालक। लेकिन अब अचानक से मेरिको नाम कर एगो नया कंपनी चाय बगान कर श्रमिक मन कर बिना अनुमति कर या बिना जानकारी कर डिमडिमा बगान में घुसते कही के हुआ कर श्रमिक मन आज बगान फैक्ट्री कर सामने विरोध प्रदर्शन करे लायक गलाई। आवा देखो, यहाँ का श्रमिक मन का कहत है। हमें तो बागान के जे मेरे को ने देवो थे, केकर एग्रीमेंट से देवो? एग्रीमेंट करे वाला के है के ओकर चेहरा देखे खोजो थे हमें। एग्रीमेंट जे करलक से यहाँ आए के हमें के सामने फेस दिखाओ। ओकर बाद में तकलीफ होवेल नहीं होवेल, हमें इनकर बागान के वर्कर के होवेला। उ के हर के हम इनकर आके बागान के फैसला करे वाला? हां, हम इनके कौन यूनियन जा है फैसला करे के ले बागान के? जब कोनो यूनियन नहीं जा है तो फैसला काला के होला? हमें मेरे को कंपनी एकदम नहीं चाहिला, नहीं लगे हमें के मेरे को कंपनी। जब तक ई मीटिंग के जे कल मीटिंग होला कुखर इस नहीं हुए, तब तक हमें यहाँ गेट में बैठले रहा। हमें भूख हड़ताल करो, चाहे तो हमें रोड ब्लॉक करो, लेकिन हमें मेरे को कंपनी नहीं चाहिए। हम यहाँ आई इतना जमा हुई है कि हम इनके बीते कल कर जब मीटिंग होला कि हमरे के सुने में मिला कि हमरे मन कर यहाँ कर जितने भी नेता मन है, उमन के देखो मालूम न मालूम रहे, पर यहाँ गेट में मीटिंग होला और हमरे जितना लेबर मन आई, जितना वर्कर आई, उमन के हम इनके सुने के मिला कि बागान मेरिकर कंपनी के हाथ में जाते, पर हम इनके मंजूर नहीं होला। काले के हम इनके बाहरे बाहरे से सुने में आवत है, मिला थे पहले से ही कि हंटापाड़ा हिने बीरपाड़ा हुई गया, बहुत ऐसे बागान के मेरिको के अंडर में है। बहुत वहाँ शोषण हुआ थे लेबर के ऊपरे, तो हम इनके वही लगे वहाँ शोषण हम इनके ऊपरे भी हो, नहीं हो, यही लगे हम इनके मेरे को कंपनी नहीं चाहिए। और हम इन इकर एकदम विरोध में है कि मेरे को कंपनी यही बगान में नहीं ढुके और हमरे ढुके नहीं दो। मैं इतना ही कहे। आपका नाम थोड़ा? विद्युत कुजूर। आप क्या काम करते हैं? बगान में पत्ती तोड़ना। है, जबकि हम लोग मेरे को कंपनी को आगे से पहले से विरोध कर किया है, हाँ, और करते रहेंगे, क्योंकि हम लोग का बिना प्रतिनिधि का किया हुआ श्रमिक भवन में हम लोग का श्रमिक यूनियन का नेता वो लोग गया और एक हो ठीक नहीं है। और हम लोग इससे पहले भी और कंपनी सब बागान चलाया है। हम लोग देखा सुना है कि ठीक ढंग से हमारा बागान में धोखाबाजी करके, लेबर सबको धोखाबाजी करके चला रहा है। और मेरे को कंपनी इसीलिए नहीं चाहिए क्योंकि मेरे को कंपनी हम टंकन का जो लंकापड़ा, ढुमसी, हंटापड़ा, किलकोट, नागेश्वरी, हम यहाँ सभी लेबर से खबर ले रहे हैं ठीक है, वहाँ का पोजीशन, वहाँ का जो परिस्थिति है, ठीक नहीं है। वहाँ का जो then लेना है, वहाँ का ठीक नहीं है। और जहाँ दो काम है, उसको एक काम दिया जा रहा है और एक काम को बैठाया जा रहा है। ये ठीक नहीं है और बदली भी नहीं दिया जा रहा है। तो हम इसको कड़ा विरोध करते हैं। जब तक सरकार इसका स्टेप नहीं लेता है, जब तक सरकार इसको कोई सटीक फैसला नहीं करता है, तब तक हमारा अनशन जारी रहेगा, हमारा भूख हड़ताल जारी रहेगा, चाहे हम सड़क में उतर के इसका कड़ा विरोध कर सकते हैं। आपका नाम? जॉनसन क्रिकेट का। आप क्या काम करते हैं? मैं चाय श्रमिक।